तू रुक जा। तू ऐसे रोमा जी के वापस न ला सकेला। मत मारा के। तू एमे आ जा। जिन जल्दी आ जा प्लीज। न मारा एकरा के। जिन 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 आवा ना। जिन यहाँ तो ऐसा क्यों नहीं दिखाई दे रहा जी धर्मेश जी के मारी। एक हफ्ता हो गया लेकर नौकरी करत करत हमके तक कोनो खतरा दिखाई नहीं दे रहा। अगर खतरा न रहा तो हमनी के रखले का है। मार्केट जाए खातिर, सब्जी लावे खातिर, कबो कबो तो आटा लावे खातिर। एक साथ साथ हमनी के भी जबरदस्ती के जॉगिंग करे के पड़ रहा। कम ऑन गाइस, कहाँ है सब? तू दोनों हमार बॉडीगार्ड बड़ा। तू दोनों के फिट रहल बहुत जरूरी है। ये वो तो फिटनेस लेवल जस्ट इंक्रीज योर फिटनेस लेवल। अगर कल के केहू हमरा के मारे आ गए तो कैसे बचेबा हमरा के? बात तो ऐसे कराला बा जैसे खूनी आवे वाला ही बाय करा के मारे खातिर। अरे गाड़ी में तो क्यों भी नहीं के? ये गाड़ी बिना ड्राइवर के चल रहा। सर डैनी, सर रमेश सर इज डेड। एगो बात बतावा कि का तू लोग खून होत देखला? जी सर, खून होके के समय हम दोनों धर्मेश सर के साथ में ही रहनी। तू धर्मेश के साथ रहला मतलब? हाँ सर, हम दोनों धर्मेश सर के बॉडीगार्ड बानी। सब कुछ इतना जल्दी भइल के हमनी के कुछ मालूम ही ना। तू का करत रहला ड्यूटी? हाँ, तोरा सामने खूनी खून का के चल गई और तोरा के पता भी ना चला। हमार धर्मेश, हम मना कैले रहनी, हम मना कैले रहनी ना। घर से बाहर मत निकलिया। वक्त बहुत ही खराब चल रहा बा। देखा देखा का हो गए। आप के बानी? सर हम साइमा, हम धर्मेश के गर्लफ्रेंड बानी सर। हॉस्पिटल काहे ना लेके गईला उनके? शायद बच जाते। सर गोली लगला के बाद 2 मिनट के अंदर ही उनकर मौत हो गई रहे, तो अस्पताल ले जाके हम लोग क्या करती? ये कैसे हो सकेला? 2 मिनट में केहू पेट में गोली लागे से थोड़ी के ना मर जाला। नहीं के गड़बड़ी बात। ये शीशी हमनी के धर्मेश की जेब से मिला। ये कैसन दवाई है, कुछ पता बा आपके? सर हमके इना पता कि का बा, बाकी धर्मेश ही दवाई के हमेशा अपना पास ही रखत रहल। अच्छा अच्छा, आप अभी भी बताओ रहनी कि धर्मेश के वक्त खराब चलत रहे। का परेशानी का रहे इनका? सर सब लोग जलत रहले हमार धर्मेश से। उनकर दुश्मनी रहल इनका से, और यही खातिर हमार धर्मेश बॉडीगार्ड रख ले रहल। और के बड़े जे जलत रहे उनका? धर्मेश की सौतेली माँ आस्था और उनकर बिजनेस राइवल शेखर।
वो दोनों ही मारले बाड़े सर, वो लोग ही मारले बाड़े हमार धर्मेश के। खूनी के ता देखले हो बा। कार में केहू दिखल नहीं खे, बाकी गोली कार में से ही चलल। का कहला? गोली कार में से ही चलल, बाकी कार में केहू दिखल ना तोरा? ये सर, ये सच कहता नहीं सर, हम अपन आँख से देख ले रहनी, गाड़ी में केहू न रहे। सर वो कार में ड्राइवर ही ना रहे, बिना ड्राइवर के ही चलते रहे सर। का पगलेट जैसन बात करत आड़ा तू? बिना ड्राइवर के गाड़ी चल सकेले का? हाँ? सर हमके तो ऐसा लगा था कि कोनो सुपर नेचुरल पावर रहल जब गाड़ी के चलावत रहल, चाहे फिर कोनो आत्मा रहल। अच्छा खासा पढ़ल लिखल दिखत बड़ा और आत्मा जैसन बात पे विश्वास करेला? कोनो आत्मा नहीं खेवत, समझला तू लोग? आत्मा कैले होगी? गाड़ी के डिटेल लेला गाड़ी के नंबर वगैरह कुछ ना सर। का खाक ड्यूटी करत रहला तू लोग? हम फोटो ले ले बानी सर, ये देखी। देखला, ई काम तोहार रहल, बॉडीगार्ड बन गईले। आप जाने ली कौन वजह से वो सबके दुश्मनी रहा धर्मेश से? सर कुछ पैसा के ही मामला रहल सर। वो दोनों इनका मारे चाहत रहल सर, मार देले सर, वो लोग ही मारले बाड़े सर। सर, हाँ दया, धर्मेश के गर्लफ्रेंड भी आई साइमा। इनका कहना बा कि धर्मेश के सौतेली माँ और बिजनेस राइवल शेखर मरले बा उनका। बाकी दया एक बात समझ में नहीं आ रहा, जबकि गाड़ी में केहू रहल नहीं थे तो गाड़ी चलल कैसे? और फिर गाड़ी में से केहू गोली कैसे चलैलस धर्मेश के ऊपर? समझ में नहीं आ रहा बा, ये चक्कर का बा? गड़बड़ बा दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर बा, बहुत बड़ गड़बड़ बा। अगर कार में ड्राइवर ना रहल तो कार अपने आप ज्यादा दूर ना गई होगी। कार रुके के बाद हो सकेला ड्राइवर बैठल होखे और कार लेके निकल गई होखे। अगर ऐसा है तो फिर सीसीटीवी फुटेज में कहीं ना कहीं तो दिखल होगी। हाँ तो दिखी ना, तो देखा ना ध्यान से, एक एक कार पे नजर रखा रहनी, ध्यान से देखा। जी सर। सर ओके सर। या सर हम लोग वो कार के बारे में ही पता कर रहल बानी। कौनो बात ना सर, या हम आपके इन्फॉर्म करब सर। ओके। एसीपी साहब के साथ मीटिंग में फंस गए बाड़े, बोलल की टाइम लग जाई, तू लोग देखा का पता चले तीनों के बारे में। यार जब धर्मेश के खून भइल वक्त साइमा, आस्था और शेखर जॉगिंग ट्रैक के 15 किलोमीटर के रेडियस में भी ना रहले। तब फिर कहाँ रहले? साइमा और आस्था तो अपन घर पे रहले और ये शेखर डोंबिवली में रहे। और इहो भी तो हो सकेला कि लोग केहू से फोन करवेले होखे सकेला। बाकी एक बात हमार समझ में नहीं आ रहा का ना, यह कि अगर पेट में गोली लगल बा तो एगो इंसान कम से कम 2 घंटा जिंदा रह सकेला। एकदम रह सकेला, अगर टाइम पे इलाज हो जावे तो बच भी सकेला। बिल्कुल। तो फिर धर्मेश की गोली लगला के बाद 2 मिनट में ओकर मौत हो गई, इतना जल्दी कैसे? करेक्ट। हाँ पंकज बतावा का? आर यू श्योर? 2010। ओके ठीक है, थैंक यू। कब है? आरटीओ से कंफर्म कैलसू, जौना कार से धर्मेश पे गोली चलावल गई है वो कार धर्मेश के ही है। का? हाँ। कमाल बाप, उन्हीं धर्मेश के खून करे खातिर वही के कार के इस्तेमाल कैलस। डैनी इधर आओ। जी सर। धर्मेश के बॉडीगार्ड रहला ना तू? जी। तो फिर वो कार के बारे में कैसे न जानत रहला? हैं? सर हम कुछ समझ नहीं ना। जौना कार पे बैठ के खूनी गोली चलैले बा धर्मेश पे, वो कार धर्मेश के ही है। 2010 में रजिस्टर भइल बा, तो के कैसे ना पता? सर एक्चुअली हमके और जगत के धर्मेश सर एक हफ्ता पहले ही जॉब पे अपॉइंट कैले रहे और हम दोनों एकदम ना जाने कि वो कार धर्मेश सर के रहल। अभिजीत, कहीं ऐसा तो ना कि धर्मेश के खून में परिवार के कोनो आदमी के हाथ होके जे आसानी से होकर गाड़ी इस्तेमाल कर सकत रहे? हो तो सकेला, मिले के पड़ी सबसे। सर का? सर
उ कार मिल गई जौना से धर्मेश के खून भइल ह। ई देखी सर, मरजटी के तरफ गई ह। फ्रेडी, लोकल पुलिस के मदद ला, वो एरिया में जाके ही कार के ढूंढा। हमनी लोगन भी देखे चाहब कि बिना ड्राइवर के कार चले ले कैसे। गुड मॉर्निंग एवरीवन। गुड मॉर्निंग सर। आई होल हार्टेडली वेलकम ऑल माय बोर्ड ऑफ डायरेक्टर्स। का आप लोग जाने ली कंपनी के प्रॉफिट केकर वजह से बढ़ल बा। थैंक्स, एग्जैक्टली। अगर हम इतना मेहनत ना करते तो आज ही कंपनी के प्रॉफिट इतना ना बढ़ाते। लेट मी शो यू द फिगर्स। प्रॉफिट के पीछे सारा मेहनत हम कैनी, दिन रात एक कर देनी ई कंपनी के प्रॉफिट बढ़ावे खातिर। बाकी हमार हस्बैंड ओके तो हमार कदर ही नहीं खे। हम तो मैडम आपके पहले समझले रहनी कि सारा बिजनेस अपना हाथ में ले ला, बाकी आप बाड़ू के। शायद ये हमार गलती हो गई। और आप लोग हैरान हो जाए ये बात जान के कि एकर श्रेय हम केकरा के दे। खुद के, ई गगन के, लगन के, परिश्रम के। और गगन, अरे सर, गगन, कहाँ हो गई? गगन, तू हमरा के मारे की कोशिश कइला। अब तू गगन! हमरा के हमर दिल फट रहल बा। देख करल बड़ा, जल्दी एम्बुलेंस की कॉल करो। गगन, कहाँ हो रहल बता रखे? गगन, गगन! का भइल कर रहे एग्जैक्टली यहाँ पे? सर गगन सर बात करते रहले, तबे अचानक उनके कुछ भइल और वो नीचे गिर गईले। बार बार जिया मैम की तरफ इशारा करके कहत रहले कि तू हमरा के मारे के चाहता। सर हम कुछ ना कहनी सर। तो फिर गगन मरे से पहले ही काहे कहत रहले कि आप उनकरा मारल चाहता नहीं? सर हमके ना पता कि गगन ऐसन काहे कहले, और सर हम ही सोच के बहुत हैरान बानी हम उनका कि काहे मारे। वो हमारा हस्बैंड रहले। सर मैडम हमरा से एम्बुलेंस बुलावे खातिर कहले रहनी, बाकी सर ऐसे पहले हम कुछ कर पाती साहब दम तोड़ दिले और मरते मरते सर वो ई कहले कि उनकर दिल फटल जा रहा। हमर दिल फट रहला। हमर दिल फटल जा रहल बा जी। उनकरा अब दिल के कोनो बीमारी रहेगा? हाँ सर, 10 महीना पहले ही गगन हार्ट ट्रांसप्लांट करवैले रहल, बाकी अभी वो एकदम ठीक रहले। पूर्वी, ये कहा? सर ई इम्यूनोसप्रेसिएंट बा, ई गगन हमेशा लेत रहले। डॉक्टर कहले रहले कि जे लोग ऑर्गन ट्रांसप्लांट करवावेले उनका ये लेहल जरूरी होखेला। सर धर्मेश भी ऑर्गन ट्रांसप्लांट करवैले रहल। हाँ, और शायद ये दोनों के मौत के वजह एक ही बा। ये कौन हॉस्पिटल में ऑर्गन ट्रांसप्लांट भइल रहे? ब्लू हेल्थ केयर हॉस्पिटल। सर हम धर्मेश की फैमिली से पता कैनी, धर्मेश अपन लिवर ट्रांसप्लांट कोनो ब्लू हेल्थ केयर हॉस्पिटल में करवेले रहे। सर गगन के भी ट्रांसप्लांट यही हॉस्पिटल में भइल रहा। ये दोनों के ऑर्गन ट्रांसप्लांट एक ही हॉस्पिटल में भइल रहे और दोनों की मौत हो गई। अजीब बात नहीं क्या? बात अजीब है सर। हम यहाँ के टॉप सर्जन और एडमिनिस्ट्रेटर मिस्टर रमेश से बात करनी है सर। वो कहता रहे कि हमसे मिलकर पूरा डिटेल दे दी। सरी बाबू और ये प्रतीक सीनियर मेडिकल ड्रॉपर और शी सामंता हेड नर्स। सर एगो बात हमारे समझ में नहीं क्या आयल कि धर्मेश और गगन के मौत के बारे में आप हमसे का जाने के चाहता नहीं। डॉक्टर रमेश, हमने खाली डिटेल जानना चाहता नहीं, यह कि ऑर्गन ट्रांसप्लांट कब भइल और डोनर के रहे। ओह ओके प्रतीक। सर ये वो दोनों के फाइल है।
गगन के हार्ट ट्रांसप्लांट भइल रहे 4 अप्रैल 2017 के और धर्मेश के लिवर ट्रांसप्लांट भइल रहे 5 अप्रैल 2017 के। इमे पूरा डिटेल था। सर जब ये लोग यहाँ से गए रहे तब एकदम ठीक होके गए रहे, ट्रस्ट मी। तो अगर साल भर के बाद इनके केहू मार रहल बा ताई में अस्पताल के का लेना देना सर? हमनी ना कहता नहीं कि हॉस्पिटल के लेना देना बा, हमनी तो खाली इन्वेस्टिगेशन करता नहीं। सर और कितना वक्त लगी पूछताछ करे में? काहे कि हमनी अपन काम छोड़ के आयल बानी। केहू के खून भइल बा मैडम, वक्त लगी। आप लोग प्लीज कोऑपरेट करी। ठीक है। दोनों केसेस में डोनर एक ही बा। मिस रोमा, उम्र 28 साल, मौत की वजह ब्रेन हैमरेज, एक्सीडेंट ट्रॉमा। जी सर, मिस रोमा हमनी के रजिस्टर्ड डोनर रहे। एक्चुअली सर 4 अप्रैल 2017 के रोमा के मेजर बाइक एक्सीडेंट भइल रहे। ओमे ओके हेड इंजरी भइल रहे, इमरजेंसी बेसिस पे ऑपरेट करे के पड़ल और हम ओकरा के बचा ना पाइनी। सॉरी, हमने पूरा कोशिश करने पर रोमा के बचल मुश्किल है। देखिए, पेपर वर्क आगे बढ़ाने खातिर हमने क्या आपके सिग्नेचर की जरूरत हुई ताकि हमने उनकर ऑर्गन्स केहू के दे सकी, काहे कि वो यहाँ के रजिस्टर्ड डोनर रहेंगे। सब लोग मिलके हमारा रोमा के मारे के चाहता ना ताकि तू लोग अगर ऑर्गन्स ले सका। अरे तू लोग तो उनके बचावे की कोशिश भी नहीं कर रहा। देखिए, हमने बचावे की कोशिश कई नहीं, आप जैसे कह रहा अलबानी वैसन कुछ नहीं खे और रोमा के बच्चे की कोनो गुंजाइश ही नहीं खे। झूठ मत बोला और हाँ, कान खोल के सुन ला। अगर हमारा रोमा मर भी गए ना तो हम तोहरा में से केहू के भी होकर शरीर छुए ना दे, समझ ला तू लोग। अजय हिम्मत रखा, कुछ ना होई हमनी के रोमा के। हमने भी चाहता नहीं कि रोमा बच जाए। अजय बेटा, तू तो जानत ही बड़ा ना, रोमा बीमार लोग खातिर कितना कुछ करत रहेली। रोमा भी चाहत रहली कि ओकरा मौत के बाद ओकर ऑर्गन जरूरतमंद लोगन के दान कर दिया जा। तू लोग सबके सब जीते जी हमारा रोमा के मारे के चाहता रहा। खूनी मारा तू लोग, खूनी। अजय अजय सर बहुत ही अपसेट हो गए रहे। ओके लागत रहे कि हमने रोमा के बचाव खातिर कुछ भी ना कहनी। सर वो तो हमनी के मेडिकल नेग्लिजेंस केस के धमकी भी दे ले रहल, बाकी रोमा के माँ हमनी लोगन के बचा ले ली। सर कहीं ऐसा तो ना कि ऑर्गन डोनेट भइला के वजह से ये अजय धर्मेश और गगन से नफरत करे लागल और फिर इनकर खून कर देलस? हो सकेला। डॉक्टर साहब, ये रोमा के ऑर्गन्स कितना लोग के डोनेट कल गए रहे? सर 2 और लोगन के करल गए रहे। हमने को उनका पूरा डिटेल चाहिए और रोमा का एड्रेस भी। जी सर। बाबू। हाँ फ्रेडी, कार के कुछ पता चलल? कहा? ढूंढा फ्रेडी ढूंढा, कोनो भी तरह से वो कार के पता हमने के चले के ही चाहिए और वो ड्राइवर के भी, जे केहू के दिखाई नहीं देलस। खाला बेटा, ऐसा न करे के चाहिए। जी आप लोग? हमने सीआईडी से बानी। जी आई, बैठी। सीआईडी वाला लोग आयल बाड़े। सीआईडी वाला? हाँ। का बात बा सर? रोमा से कनेक्टेड एगो केस के सिलसिला में आपसे कुछ पूछताछ करे के रहे। ई रोमा आपके? वो हमरे बेटी रहले। देखिए, दरअसल बात ई बाकी कि रोमा के ऑर्गन जो उन 4 लोगन के दिहल गए बा, ओमे से 2 लोग धर्मेश और गगन, ई दोनों के खून हो गए बा। कहा? हमके पता के मरलस। के मरलस? सर आप उनकर बात पर ध्यान मत दिया, वो तो ऐसी बोलत रहेला। ऐसा ही बोल रहा है, का मतलब?
सर, ये हमनी के बेटा बा बंटी। रोमा के मौत के बाद एकर दिमागी हालत सही नहीं खे। ऐसे ही ना बोला था नहीं हमके पता के मरलस। हम मरनी। चुप हो जा बंटी, चुप करा। बंटी देखा बेटा, घबरा मत, बिल्कुल मत घबरा। तू जाने ला वो दोनों के मरलस? तो बतावा ना बेटा। लैंप में ना जिन रहेला, तो हम बोलने जिन के क्यों सबके मार देवे। जिन मरला? हाँ, हम ये लैंप के ना ऐसे ही हिले नहीं, तई में से जिन आ गई और हमरा कहले पे सबके मार दिला। सर, ही छोट सा लैंप एकर बर्थडे पे रोमा देले रहली एकरा। तब से लेके आज तक एकरा साथ लेके घूमेला और एकरा से ही बात करत रहेला। बहुत प्यार करत रहली रोमा एकरा के। रोमा दीदी कहले रहनी कि अगर हम जिनसे चॉकलेट मांगब ना तो चॉकलेट दे दी, तोहफा मांगब तो तोहफा भी दे दी, खिलौना भी दी। तो हम जिनसे कहेंगे हमारा रोमा दीदी हमरा के दे दा, तो जिन ना खाली रोमा दीदी के ऑर्गन्स कलेक्ट कर रहा। जे भी रोमा दीदी के ऑर्गन्स ले रहले ना, वो उनके ही मार रहा। हमरा कहले पे मार रहा सबके। अरे चुप करा हमार बेटा बच्चा। शांत हो जा बेटा। बेटा शांत हो जा, शांत हो जा। रोल बंद करा। और वैसे भी आप तो कुछ नहीं की गले ना, जिन मरले बनाओ करा के। आप ना सोच रहा बारे, जिन्ना हमरा कहे पे मरले बा सबके, जिनकी गलती नहीं के। सर, एकरा तरफ से हम माफी मांगतानी आप लोग से। प्लीज ना प्लीज ऐसा मत कही, हम नहीं समझ सके नहीं। एगो बात साफ साफ पूछा था नहीं, आपके लागत आई रोमा के मंगेतर अजय ऐसन सब कर सके? पता नहीं के सर, रोमा के ऑर्गन्स डोनेट करला के बाद से आज तक हम ओकरा के कभी देखले न रहने। हमने सुनले बानी कि वो ऑर्गन डोनेशन के खिलाफ रहल। हाँ सर, रोमा से बहुत प्यार करत रहले, रोमा के ऑर्गन्स डोनेट करे के खिलाफ रहले वो। ठीक बा, हमनी चलत आनी, जरूरत पड़ल तब फिर आए। ओके सर। संभाली अपना आपके। ए अजय के पता लगावे के चाहिए कहाँ पे बाऊ। कहीं ऐसा ना होके कि ना दिखे वाला आत्मा बन के वह खून कैले जा रहा होके। सर ऐसा लोग के तबे पकड़ सकेनी जब वो कुछ करे एक्शन में होके। और सरी रोमा ही 2 और लोगन के ऑर्गन डोनेट कैले रहे, एक मिसेज अवंतिका बानी और एगो मिसेज प्रिया। सर, अवंतिका के घर बंद है और ओकर फोन भी नॉट रीचेबल आ रहा। ऐसा लागत बाहर गई भी। दूसरा जवन प्रिया बा, ओकरा पेरेंट्स से बात भइल है, उ सेफ है। और वो सफेद गाड़ी के बारे में क्या पता चला? फ्रेडी पता कर रहा बा वो गाड़ी के बारे में। सर, गाड़ी मिल गई। बॉस, ही केस में 2 खास बात बा। अरे तो बतावा ना का खास बात है। अरे बतावता नहीं ना यार, वो दोनों खून जिन न कैलस। यह खास बात बा भैया, ई खास बात हमनी के पता बा। ई खून जिन्न नइखे कैलस, ई खून कोनो इंसान कैले बा। अब ई खून ऊ गाड़ी में बैठल ना दिखे वाला इंसान खून कैलस कैसे, ई बतावा। उहे बतावता नहीं। उमे केहू रहल, कार में जरूर कोई रहल जे धर्मेश के पेट में गोली मारला। बाकी कैसे सर और के? दया, ई खून काफी प्लानिंग के साथ कइल गइल बा, काहे कि दोनों खून मेडिकली एक्यूरेट बा। खूनी जौन भी बा, ओकरा मेडिकल साइंस के पूरा जानकारी बा। हम बतावता नहीं। आवा
धर्मेश के पेट में लीवर के पास कुछ काला काला जैसे दिखाई दे रहा था। हाँ का बाबू? ई बारूद के छोटा छोटा टुकड़ा है बॉस, शार्पनर्स। बाकी डॉक्टर साहब ऐसे कैसे पता चलल कि ई खूनी मेडिसिन के जानकार बा? दया, केहू भी इंसान के पेट में गोली लगता ही उमर न जला, राइट? राइट। बाकी देखे वाला तहनी के बतैले कि धर्मेश के मौत गोली लगता ही हो गए। हाँ तब है ली हो कि बॉस कि केहू जानबूझ के धर्मेश के पेट के नीचे के तरफ निशाना लगा के गोली मारलस, जेकरा वजह से ओकर लीवर डैमेज हो गई, ओकर नस फट गई और बहुत जबरदस्त खून बहे लगा और मर गई। जानबूझ के केहू निशाना लगा के वहीं पर गोली मारलस। और ये बात मेडिकल जानकार के ही पता होखेला। और सर, ई गगन के भी हार्ट ट्रांसप्लांट भइल बा और आप बतैले रहले कि मरे से पहले ऊ चिल्लावत रहल कि ओकर दिल फटल जा रहल बा। अमर दिल फट रहल बा। हाँ ऊ नॉर्मल हार्ट अटैक ना रहल। तो फिर क्या रहे? ओकर हार्ट बीट के कोनो स्टिमुलेंट के जरिए बढ़ावल गए रहे, जेटा एम्फेटामाइन। ये बहुत जबरदस्त स्टिमुलेंट है, इससे हार्ट रेट बहुत ज्यादा बढ़ जाले और हार्ट अटैक के चांस बहुत हाई हो जाला। हाँ बाकी वो के जीटा एम्फेटामाइन दिहलस कैसे? ई हार्ट रेट बढ़ाइलस कैसे? बॉस, ये पता लगावल अभी बाकी है कि ये स्टिमुलेंट ओरली दिले बा कि इंजेक्शन के जरिए दिले बा। मतलब दया, ई खूनी मेडिसिन के अच्छा जानकारी रखेला। कोनो डॉक्टर, नर्स, पैरामेडिक, चाहे फिर ब्लू हेल्थ केयर हॉस्पिटल से तक केहू नहीं के। ऑर्गन ट्रांसप्लांट करे में 3 तरह के लोग आवेला। एक होखेला ऑर्गन देवे वाला, मतलब डोनर होखेला। दूसर का बा ऑर्गन लेवे वाला, और तीसरा बा ऑर्गन के इंतजार करे वाला, मरीज। तो केहू ऐसन त ना कि कोनो मरीज के रिश्तेदार चाहे घर वाला ये पूरा खून के मामला शुरू कर देले बा? हो सकेला सर। एगो काम करल जाओ दया, शहर में जितना भी मेडिकल शॉप्स बाड़े ना, सबसे पता लगावल जाई कि पिछला 24 घंटा में केहू जीटा एम्फेटामाइन खरीदले बा का। और तो और ई ब्लू हेल्थ केयर हॉस्पिटल में भी पता लगावा कि उनके फार्मेसी में से केहू जीटा एम्फेटामाइन के खरीदले बा का। बाय पापा। जी बेटा। अरे बेटा, कहाँ जा रहे बाड़ू? हम मना के ले रहनी, हम कहनी ना कुछ दिन खातिर घर से बाहर ना निकला। घर पे बैठ के बोर हो रहल बानी हम पापा। बेटा, सीआईडी कहले बात तो उनकर बात सुने के पड़ी। अगर उ लोगन के मार रहल बाड़े ना, जिके रोमा के ऑर्गन दिहल गए रहे, तो धोखे भी ना छोड़ी बेटी, धोखे भी ना छोड़ी। बस कुछ ही दिन के बाद था, खाली कुछ ही दिन के बाद था, सीआईडी के ढूंढ निकाली। आए सर, कुछ पता चला लोगों के? अभी तक नहीं खे, बहुत जल्दी पता चल जाए। तब तक वो काम करल जाए जिया कि हम लोग सेफ हाउस में ले जाता नहीं, इनके सेफ्टी खातिर। ठीक है सर। हाँ पूर्वी। सर, रोमा के ऑर्गन जौन चौथा पेशेंट के डोनेट कइल गइल रहे, ओकर नाम अवंतिका बा। वो मेलबोर्न गइल रहे। मेलबर्न में? तो इंडिया कब आ रहा बिया? सर, ओकर फैमिली के हिसाब से तो ऑन द वे बिया, कल रात के ही फ्लाइट ले बिया। अगर वो कल फ्लाइट पकड़ ले रहल तो आज इंडिया आ चुकल होगी। ओकर फोन बंद आ रहल बा। फोन बंद आ रहल? कुछ भइल तो ना ओकरा के? पता ना सर। रहले कहाँ, कुछ पता कैलस? हाँ सर, वो यहाँ पर दहिसर में रहेली। हम बस ओकर घर ही जा रहल बानी, 1 घंटा में पहुँच जाए। पूर्वी, जितना जल्दी हो सके वहाँ पहुँचा। तब तक हमने रिया के सेफ हाउस छोड़ के वहाँ पहुँचा था। ठीक है? यस सर, बस ऑन द वे बानी। एक बात समझ में नहीं आ रहा, अगर कोनो जिन नहीं खे तो फिर गाड़ी के चलावत रहल और धर्मेश के मारलस? यार फ्रेडी, जिन विन कुछ ना होखा दी, तू बात समझ ला। और जौन इंसान सबके पीछे है ना, ओकरे बहुत करीब बानी हम लोग। बाकी चल रहल गाड़ी में केहू कुछ तो देख ले होखी। ड्राइवर के एक गाड़ी चलावत, ओके गोली भी मारे के रहल, और यहाँ ड्राइविंग सीट पे छिपे के जगह कहाँ बा? का कहलू सारिका तू? छिपे की जगह?
छिपे के जगह। सालूम के यहाँ हाँ बॉस। कब? दोनों सीट के बारीकी से देखा यहाँ कुछ दिखे लगा। हाँ यार, फर्क है वो और ई में फर्क है। बाना सबसे बड़ फर्क बा ई पैडिंग। एक्चुअली ई देखा, इस सीट कवर के बड़ा पैच के देखा, यहाँ पे छिप के आ गई। और ये देखा कितना ढीला बा। ये इतना ढीला काहे खातिर बा? ड्राइवर एकरा अंदर घुस के बैठल बा, पूरा के पूरा ऐसे। यहाँ से ऐसे दिखत रहल कि कैमोफ्लाज सीट कवर में कैसे पता चली कि केहू बैठल बा। एके कहेले ह्यूमन कैमोफ्लाज। बहुत चालाक बाई, बहुते चालाक। बंटी के जाके बतावे के चाहिए कि ओकर जिन्न कौनो खून न कैले बा, ओकर जिन्न निर्दोष बा। बेचारा बहुत परेशान होगी बच्चा। अरे तू डॉक्टर रमेश और उनकर साथी के बतैला तो ना कि हम नहीं यहाँ पानी। सर जैसे नाम कहले बानी हम एकदम वैसे नहीं कहनी है। डॉक्टर रमेश और समता मैडम ऑफ ड्यूटी बानी। प्रतीक सर कोनो काम से बाहर गए बाड़े और बाबू सर के ई विंग से कोनो लेना देना नहीं खे। और वो ऑर्गन ट्रांसप्लांट के पेशेंट जोन वेटिंग में रहले, उनका लिस्ट कहाँ बा? सर ये एगो प्रिंट आउट है, हम डॉक्टर रमेश के कंप्यूटर से निकलने बानी। सर हाँ? ये देखिए, ये फार्मेसी से कल सवेरे डॉक्टर रमेश के नाम पे एगो हार्ट स्टिमुलेंट इश्यू भइल रहे, जीटाफेटामाइन। पूरा रैकेट के पीछे रमेश के हाथ तो नहीं खे। हो सकेला सर, ये केस में कुछ भी हो सकेला। पंकज, डॉक्टर रमेश ही ना के वो और भी तो हो सकेला। ये देखा, ये जन पेशेंट बा वेटिंग लिस्ट में, ओकर सामने रिकमेंडेशन कौन साहब के बा। ऐसा लगा था इनकर कोनो आपन के ऑर्गन के जरूरत रहे। तनी पता करो इनकरा वो ऑर्गन मिलल रहे कि ना। आप तो हमनी के दिल पर से बोझ हल्का कर देनी, वरना हमनी सब तो बहुत डरल रहनी। सर जब से हमनी के पता चलल बा रोमा के ऑर्गन जेकरा जेकरा लागता वो सबके खून हो रहल बा, ई जान के हमने दोनों सहम गए रहनी। स्वाभाविक बा। वैसे बंटी कहाँ बा? हम बंटी से मिले चाहतानी, ओके बतावे चाहतानी कि ओकर जिन्न कुछ भी न कैलस। बच्चा बा, परेशान होगी। सर जब से आप लोग बंटी से मिल के गए बानी, तब से हमनी उनकरा से बात करे के बहुत कोशिश कैनी, पर उ त अपन कमरा से बाहर ही न निकलत पड़े। और केहू से बात नहीं के करत सर। हम समझ सके नहीं, हम देखा तानी उसे बात करके। वह कमरा बना। हाँ पूर्वी। सर जॉन तीसर लड़की पिया के ऑर्गन डोनेट कइल गइल बा। अभिजीत सर ओकरा सेफ हाउस में रखले बाड़े। गुड। बाकी चौथी लड़की अवंतिका, ओकर जान के खतरा बा सर। ओकर फोन बंद आ रहल बा। ओकरे जान के खतरा बा? अच्छा कहाँ रहे ले? हम पहुंचे तानी वहाँ। एड्रेस भेजा हमके। सर 74 GA पार्क दही सर। 74 GA पार्क दहीसर। पूर्वी तो बहुत अच्छा भइल जे हम ओइजे बानी, रोमा के घर पे। बस हम जल्दी पहुंचे तानी ओइजा, ठीक बा? हाँ सर। हाँ सर अभिजीत सर निकल चुकल बाड़े, ऑन द वे ही बाड़े। ठीक बा, हम भी पहुंचे तानी। ओके बंटी, बंटी बेटा, बंटी। अरे बंटी कहाँ गए? बंटी कहाँ बा? कमरा में नहीं थे? अही जे तरह हल बंटी कहाँ चल गए है भगवान हमार बच्चा। आखिर गैल कहाँ बंटी?
जब से मेलबर्न से आयल बानी तब से फोन ऑफ बा। न जाने की कर फोन आयल होखी। ई वक्त के आ सकेला। जी आपके अवंतिका जी? हाँ हम अवंतिका बानी। ए तरफ आई देखी, हम सीआईडी से बानी। सीआईडी और यहाँ आपके जान के खतरा बा। आपके केहू जान से मारे चाहता। हमके के मारे चाहता? देखी रोमा जेकरा जेकरा ऑर्गन डोनेट। के बड़ा तू और हमरा के काहे मारे चाहेला? सोसाइटी से लालची और मतलबी लोगन के सफाया। ज्यादा पैसा देके किडनी ले रहे नो। जिन जिन तू रुक जा। तू ऐसे रोमा जी के वापस न ला सकेला। मत मारा के। तू एमे आ जा। जिन जल्दी आ जा प्लीज। न मारा एकरा के। जिन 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 आवा ना। जिन पूर्वी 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 पानी। पूर्वी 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 स अवंतिका कहाँ भैया? हाँ अवंतिका देखा? हाँ। तू ठीक बाड़ू? अरे सर सर मर गई। कैसे कैसे भइली साहब? सर पता ना सर क्यों आइल और सर हम ओकर शकल ना देखनी। बंटी आल रहे यहाँ पे? ना सर बंटी त ना रहे। ना रहल यहाँ पे। ये देखा ये देखा। सर मतलब खूनी बंटी के अपना साथ ले गए। सर कैसे पता चली कहाँ लेके गई? वो डॉक्टर रमेश और ओकरा स्टाफ के ट्रैक करा। बंटी के पता चल जाई। एक मिनट आगे आगे से लेफ्ट। हाँ लेफ्ट? यस यस। अरे कहाँ पे बा फ्रेडी? सर लेफ्ट लेफ्ट। सर हाँ। यह पे हाँ। अरे ये देखी सर, ये डॉक्टर रमेश के फोन है। डॉक्टर रमेश के फोन बा? तो डॉक्टर रमेश कहाँ बा? सर कहीं ऐसा तो नहीं है कि हमनी के गुमराह करे खातिर फोन यहाँ पे फेंक के कहीं भाग गए लोग? सर फोन में इंसोल ऐप है सर। इंसोल ऐप मतलब? इंसोल ऐप मतलब सर आपके जूता में जो सोल होखेला ओकरे भीतर एगो चिप होखेला। वो चिप आपके मोबाइल से कनेक्टेड होखेला। कई फोन से पता चल जाए कि वो कहाँ पे है। तो बतावा कहाँ पे बा? सर ये आस पास ही कहीं बा। हाँ। 1 किलोमीटर के दायरा में। देखा तानी। वहाँ रुक जा आगे मत आइयो। रुको रुक जा हम जला दे अभी। ए हिलिया मत। आवा। तो यार बीवी लिस्ट में रहे ना, ऑर्गन ट्रांसप्लांट वेटिंग लिस्ट में, और ओकर मौत हो गई। ये खून कले बा हमार बीवी के। डॉक्टर रमेश मरले? हाँ सर ये झूठ बोल बड़ा सर। ये डॉक्टर के वेश में दलाल बा सर। लालची है, पैसा के खातिर कुछ भी कर सकेला। ऑर्गन के व्यापार करेला सर। ये चाहता हमार बीवी बच जाए। ये बोलल चाहता साफ साफ बोला। का बोलल चाहता तू? सर रोमा के ऑर्गन हमार बीवी के जान बचा सकत रहा। वादा भी कहले रहा। बाकी ज्यादा पैसा लेके वो ऑर्गन के और के दे देले सर। झूठ बोला सर। झूठ बोलता नहीं, झूठ ही बोला था सर। पैसा खातिर न जाने कितना बेकसूर लोगन के जान ले ले भाई सर। डॉक्टर रमेश, पैसा के लालच में आप अपन पेशा के साथ गद्दारी कर देंगे।
लोगन के जान के साथ खेलने बानी आप। ऊ लोगन के का दोष रहल जे ऑर्गन ले ले रहले हैं? उनके काहे मारला? सर वो लोग भी था हमार बीवी के बारे में बराबर की जिम्मेदार रहा, जे ज्यादा पैसा देके अपन नंबर आगे कर ले सर। और हमनी जैसे गरीब लोग अपन नंबर के इंतजार करत करत मर जाले। ऐसे हम इस सब लोगन के मार देवे के चाहत रहनी सर। डॉक्टर प्रतीक, ई का कहला तोहरा संगे बेईमानी भइल त तू 3 मासूम लोगन के जान ले लेला। बहुत गलत कहला तू। का वो 3 मासूम लोगन के जान लेके तोहार बीवी तोहरा के वापस मिल गई? नहीं खे ना? अरे तू तो एगो डॉक्टर बाड़ा। डॉक्टर लोगन के जान बचावेला, जान लेवेला नहीं खे।